ਓਡੀ ਮਹੱਲਾ ਪੰਜਵਾਂ। ਰਸਨਾ ਗੁਣ ਗੋਪਾਲ ਨਿਦ ਗਾਇਣ। ਸ੍ਰੀ ਰਾਮ ਸ੍ਰੀ ਰਾਮ। ਰਸਨਾ माना ਜ਼ਬਾਨ। गुण गोपाल, गो माना पृथ्वी, गो माना इंद्रियों, गो माना गहूं, उनजो पालींदड़ रक्षा कंदड़। निध खज़ानो ॻाइण, उनजे प्रभु खे जेको ॻाए थो। श्री राम। अॼुकल्ह इहा शइ त छॾिजी वेंदी, के ॻाइनि था के नथा ॻाइनि। ॻाइण ऐं खाइण सभिनी खे ईंदो, हिकु ॻायो सभु ॻाईंदा, हिकु माई ॻाईंदी सभु ॻाईंदी। गीता ज्ञान में त बसि हुन वातो कढियो न आहे, ऐं सभु जो सभु ॻाईंदी, कोई हिकु बि न रहंदी। रसना जे जपण जी महिमा कबीर साहिब जा जेके श्लोक गुरु ग्रंथ साहिब में पियल आहिनि, जो पहिरियों श्लोक इहो आहे, कबीर मेरी सिमरनी। यादि कयो, धार्मिक बणिजणो अथव त इहो धार्मिक पॉइंट्स यादि कयो। हा, इन जो ॾाढो वज़न आहे, इन जे आधार ते संसार में हलो तव्हांखे तव्हांजे ॻाल्हाइण खे वज़न ईंदो। भई मां नथो चवां तुलसीदास बि ईअं थो चए, रौदास बि ईअं थो चए, कबीर साहिब बि ईअं थो चए। लिखियो अथऊं, वाणी जेका आहे नगन स्त्री आहे, पर जॾहिं हुनजो अर्थ कयो वञे तॾहिं हुनखे वस्त्र पइजी विया। जॾहिं हुनजो प्रमाण ॾिनो वञे, भई नाम जपियो, छो जपियो, प्रमाण ॾियो। हिननि हिननि जपियो, हेरनि हेरनि जपियो, पोइ तरिया तूं न तरदे। दृष्टांत सां वज़न थिए थो। दृष्टांत गुज़रियल ई ॾियणो आहे। कुर्बान जा भाई बाबूराम साहिबु यादि आहे, जेको अर्थ करण जो ढंग हुयो, छा हुयो। असांजे रोड़ी दरबार में, सॼे रोड़ी डिवीज़न जो दरबार में रोड़ी छॾे करे हे असांजो पंहिंजो पासो, श्रीमद भागवत, महाभारत, रामायण, गीता, इन जो ई टंस फिरंदो हो, हिकु पूरो थिए पोइ ॿियो। भाई बाबूराम साहिबु इहे अर्थापति हुया, उहो अहिड़ो किताबु रखाईंदा जंहिंमें अर्थ करणो पए। 45, 50, 55 बसि इन जे अंदरि संगत हूंदी, कथा महान। वाह, ख़ैर त तोखे जेको अर्थ कनि, उन अर्थ ते उनजो आख़िरी अर्थ ॿुधाए करे पोइ परमाण आदि सॼो को खणंदा हुआ। उनजो खणी कोई बि ॿिनी टिनी जुगनि जो, उन में कंहिंजो बि, पोइ पंहिंजे संतनि जो खणंदा हुआ। तंहिंखां पोइ पंहिंजो तजुर्बो मिलाईंदा हुआ, तॾहिं स्पष्ट कंदा हुआ। हीअ अर्थ करण जो मुंहिंजो तरीक़ो। वाह, उन वाणी खे पुरातन दृष्टांत ॾेई करके हाज़ुर संतनि मां, असांजे हाज़ुर संतनि जी जेका महिमा भाई बाबूराम साहिबु ॻाए अरे टियों पंहिंजो परमाणु। श्री राम। रसना कबीर मेरी सिमरनी। कबीर मेरी, मुंहिंजी माला कहिड़ी आहे, सिमरनी माना माला। रसना ऊपर राम, ज़बान ते राम नाम जो नालो उच्चारण थिए, इहा ई मुंहिंजी सिमरनी आहे। ऐं ईअं नथो चए थो, मां छड़ो नथो जपियां, आदि जुगादि सगल भगत। आदि जुगादि खां वठी सभई भगत प्रभु जो नालो जपिया, तव्हां को सुख विसरां। उन्हनि खे सुख विसरां मिलियो त मां छो न जपींदुमि। श्री राम। हाणे मंज़िल आहे पंहिंजी स्वामी शांति प्रकाश जन पहली बार हिते आया, 5 संत बि गॾु हुया। भॼन भोजन जॾहिं बि इन संप्रदाय जो कोई बि असां वटि ईंदो आहे त हुनखे माना वटि कबी आहे, कॾहिं इनकार न थियो आहे। भॼन भोजन बसि हा साईं। पोइ अर्थ इहो कयूं, कीअं अलाए ॻाल्हि यादि न त निकिरे कीअं इहा ॻाल्हि, कढा न। चई ज़बान सां नाम जपे 1000 भेरा, मन सां जपे 100 भेरा, बुद्धि सां जपे 10 भेरा, आत्मा सां जपे 1 भेरो, फल बराबरि। हाणे इन तल ते त कोई संत पुॼंदो न बेटा। आम त जनरल भाई बाबूराम साहिबु चाहे 6 साल
अखियूं चक्षु प्रज्ञा थी विया। पर राम जे चवान जेसिताईं पूरो राम न अचे तेसिताईं कथा न शुरू कंदा, अर्थ न शुरू कंदा। भाई राम मां जॾहिं ॾिसंदुमि सूक्ष्म दृष्टि सां भई काॾे हिकिड़े न चयो पोइ वरी चवाईंदा। मां चयो इहा हिनखे साईं जन खे पकड़ कीअं आई त हेॾे हिकिड़े न चयो, ॾाढो अजब लॻंदो मूंखे। होॾे ॿ भेरा चवाईंदा, जॾहिं सभई चवाए राइट आणींदा। संत बि जॾहिं कथा में माण्हू बोर थींदो आहे पोइ राम जी धुनी चवाईंदा, भई धुनी में फिलजी ईंदी वरी पोइ कथा शुरू कंदा। धुन जो वॾो प्रेशर पए थो। हे साईं कंवरराम साहिब जो जेको नओं नओं पढ़जे त ॻाइणु, इहो वॾो प्रेशर हुअणु, मनु काॾे उथी न सघंदो। एॾो जेको वज़न मगज़ में पवंदो पियो। राम हाणे फ़ाइदा ॿुधो न, रसना गुण गोपाल नित ॻाइण। हा, शांत सहज रहस मन उपजो। शांति मिलंदी। श्री राम उन प्यार सां जपियो श्री राम। मन ॿुधी खां आत्मा जो तल अथऊं श्री राम। शांत सहज, सहज चइबो आहे अध्यात्म ज्ञान खे। सहज माना अध्यात्म ज्ञान। हा, साधो कबीर साहिब जो साधो सहज समाध भली। अध्यात्म ज्ञान हृदय में हुजे, जीअं विवेकानंद साहिब चयो। समाधि छाखे चइबो आहे? सम में रहणु। 3 कलाक सुबुह जो समाधि में रहियो, वरी उहा एकावट छॾे कान थो। सम में रहणु माना बराबरि बराबरि। जीअं आत्मा सम में आहे, न खां चोटी ताईं, तीअं हे हिन जो मन में बराबरि आहे। ॿाहिरि संसार घटि वधि थींदो पियो, सत्संग इन लाइ तुंहिंजो मन घटि वधि न थिए। बसि ॻाल्हि एतिरी। श्री राम। शांत सहज रहस मन उपजो, मन उपजो श्री राम श्री राम। काथे काथे राम नाम जो अखंड धुनियूं हलनि थियूं। भाई हिते अहिड़ा मंदर ॾिठासीं, भाई 48 साल थिया आहिनि, या राम नाम जो धुन हली रही आहे। अहिड़ा हिंदुस्तान में कई मंदर हूंदा। रस मन उपजो सगले दुख पलायण। सवेले माना ओॾे ख़्यालु वेंदो न त दुख जो असरु महसूसु न थींदो। श्री राम। हा चओ। सगले दुख पलायण। वाह वाह। जो मांगे सोई सोई पावे। बसि जेके मंगीदासीं उहे प्राप्त थींदो। धीरज रखो, धीरज रखो। भॻवानु गॾु हुजे त बि जल्दी फल न ॾींदो, टाइम सां फल मिलंदो न। श्री कृष्ण जंहिंसां गॾु हुनजा कहिड़ा दुख लथा। जल्दी न कयो, धीरज सां सभु थींदो। हा। सेव हर के चरण रसायण। हरि जा वचन, चरण जा ते ग्रंथ साहिब में अचे माना वचन। उन वचन असांजे मन खे रसायण कनि। वाह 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 बाबा। सुबुह खां वठी राति ताईं बाणी 24 अष्टवंज जो सुखमनी साहिब पढ़ंदा, नियम आहिनि। पोइ उहा सुबुह खां वठी शुरू थींदी, सुबुह जो उथी करे जप सां पढ़ंदा, इहो नियम आहिनि। पोइ सुखमनी साहिब उहो पिछाड़ी ताईं जेको अचे त कोई खीज न करणी, सदाईं ॻाल्हाइणो उन सां। वरी पंहिंजो सुखमनी पाठ पंहिंजो रात जो जेकी बचे उहो पूरी करे पोइ सुम्हंदा। के शब्द बि हूंदा ॿुधंदासीं, उहो यादि आहिनि। श्री राम। हा हा। पुटु अॻे बसि कलमा किथे हूं पहिरियों युगनि में। ईअं पीउ पुट खे ॿुधाईंदो, शिष्य खे ॿुधाईंदो, उहो यादि कंदो, वरी उहो यादि कंदो, ईअं न हलंदो हो। असां जेका वाणी यादि कईसीं बाबा जे संग में कईसीं। श्री राम। भाई जन जन वेंदा खट ते ॿियो केरु बसि खीर पीअनि वेठि, त जेके शब्द पढ़ंदा ईअं यादि थी विया ॿुधंदे ॿुधंदे। शिव हर के चरण रसायण, उनजो फ़ाइदो कहिड़ो? हा। जनम मरण दोहों ते छूटे। न जनम थींदो न मरण थींदो, ॿिन्ही को छुटकारो थी वेंदो। हा। भवजल जगत तरायण। भवजल जगत, हे जगत जेको आहे असांजे इंद्रियनि जे वासनाउनि जो साजो सामान ऐं मन जे कामनाउनि जो साजो सामान। संसार छा आहे? असांजे 5 इंद्रियनि जो साजो सामान। सम्झो था न? ॾिसण जा, ॿुधण जा, चखण जा, छुहण जा,
साजो सामान मन जे कामनाउनि जो साजो सामान, इहो सॼो सामान भरियल। असां इंद्र ने मन खे वस में करणो त भिटकाई श्री राम श्री राम। भोजल जगत तराइण। हा खोजत ना नारा माना जल, इण माना धरती। जल ऐं मिटी जे अंश मां नारायण प्रगट थियो। पहिरियों पहिरियों प्रगट नारायण थियो आहे धरती ते। शब्द, हवा, बाहि, पाणी, पाणी में जेका जग ठही उन में धरती ठही। उते हिकिड़ो कीड़ो पैदा थियो जंहिंजो नालो रखियो वियो शेषनाग। इन जे लाइ पहिरीं पैदाश नाग जी आहे पृथ्वी ते। इन लाइ नाग खे देवता सॾियो वेंदो आहे। नाग देवता, ॿिए कंहिं जनावर खे 84 लख जूणियुनि में कंहिंखे देवता न सॾियो वेंदो। नाग देवता। शेष त आत्मा त हिकु ई आहे सभिनी में। उन आह्वान कयो त नारायण जो रूप धारे करके ये शेष की सेज पे सेन कियो, पद कोबल कोमल तीक अमलाही, करमेंदर चक्र सरोज गदा भृगपाद करे सरकंगद माही, जे पाद को वार सुचार विचार धर्यो त्रिपुरार सदा शर्माही, स्वरूप जिसे और भीतर है वो भीतर है कछ था नहीं। विष्णु भगवान जो उनजी छवि जो मंत्र आहे। उन छवि जो तो नारायण प्रगट थियो। हाणे तंहिंखां पोइ वरी उहो ठिग थींदा विया जंहिंमें कैलाश पर्वत थियो। उन में बि कीड़ो, हर हिक में जीव पियल आहे। त उन आह्वान कयो भॻवानु शंकर प्रगट थियो। जेको नारायण ई आहे, शंकर ई आहे, जंहिंजो माउ पीउ कोन्हे, जेको पैदा न थियल आहे। उनखे सिंध में संतनि सां हरिहर कई वेंदी। हरि माना विष्णु, हर माना शिव। आम सां राम राम। संत जेके बि साईं आलिया पिया हूंदा, हेठिया पिया हूंदा, भाई राजाराम साहिबु, हरिहर साईं अबा फलाणो आहे, तॾहिं चवंदा संत सदाईं जाॻनि था। पेरनि ते हथु रखी करे चइबो साईं हरिहर। हा सम्झो न। ॿ ॻाल्हियूं, तीर्थ छा खे चइबो आहे? नंदी खे 2 कंठा थींदा आहिनि। जिथे संत सनानु करे वेही तप कनि उहो तीर्थ बणिजी वियो। श्री राम। गंगा सनानु करे कंहिं न कंहिं मंदरु वञे, ज़रूरु कथा ॿुधे, तॾहिं सनान जो फल। और धाम छा खे सॾिबो आहे? जिते ईश्वर जो प्राकट्य थियो आहे। जिते ईश्वर जो प्राकट्य थियो आहे। असांजे सॼा धाम चवण में ख़ुशि न थियूं असां। प्रतापन साहिब धाम या हुड धाम, बाबा राम साहब ॿुधाईंदा, मित्रता थी वई अमरदास सां भगत साहिब जी प्रेम प्यार जी। तॾहिं न त चोथों धाम मीरपुर ॻणबो हो। उते 4-5 संत ॿुटी बि कमाई वारा थिया मीरपुर में। हा इहे चवंदा, ईअं उन्हनि भाई बाबूराम साहब ॿुधायो। श्री राम। पोइ प्राकट्य थियो आहे। श्री राम। श्री हाणे मां ॿुधायां 4 श्लोक गुरु तेग बहादुर साहिब जा। कीअं प्रभु रूप हुया, जिथे असांजा इहे संत प्रभु रूप, प्रभु जो प्राकट्य थियो आहे। हुन प्रभु रूप हुया भाई जानराम साहिब, भोजाराम साहिब, धनसुखराम साहिब आहिनि। सुख दुख जे परसे नहीं, लोभ मोह अभिमान, को नानक सुन रे मना सो मूर्त भगवान। सम्झियासीं? हे मां धाम खे अस्पष्ट कयां। बसि छड़ो धाम चवण सां कमु पूरो न थियो। हुन संतनि जी वॾाई ॿुधायो, यश ॿुधायो न, उनजी विशेषता ॿुधायो, उनजा गुण ॿुधायो न। हर्क शोक जाके नहीं, बैरी मीत समान, उन संतनि जूं इष्टियूं। श्री राम। श्री राम। वाह। चई साईं अन खपे, चई हा बांदरो भरी वञ, रुपए जो हेतिरा टोया भरी वञ। चई संत ॾिसे त कोन थो, हिकु वधारो भरी वियो। घर पहुतो, जोणस टोए सां टोयनि जहिड़ा। चई तो चयो 20 टोया आहिनि, हे त हिकु खुटे 19 पिया आहिनि। हथों उल्टो पंहिंजे दोष खे ढकण लाइ ईअं जीव जी दिशा रही आहे। जीव जी, माण्हू कॾहिं बि नालो न खणिजे, माण्हू फलाणो या माण्हू
जीव जी दिशा रही आहे। पंहिंजे दोषनि खे ढकण लाइ ॿिए खे दोष मरणो, मरे करे पंहिंजे इहा कमज़ोरी जी निशानी आहे। ॿिए जो दोष करणु अहंकार जी निशानी आहे। तूं सुठो आहे माना उहो कसो आहे। माफ़ी माफ़ी, दोष नज़र वई ईर्खा थींदी, निंदा थींदी, मना थियल। पोइ उतां चए पोइ ॾे मां, पोइ ॾियायो। चयो संत हिते 19 थिया। चए मां त तव्हांखे 20 चयो हो, तव्हां भरण में भुली विया हुजो, मां तव्हांखे 20 चयो हो, तव्हां 20 ठाहे भरी वञो न। हा कोई, हा उनखे उन कमी खे मौसूल न करणु ॾियणो, उनखे कवर करणु। कीअं दिलनि ते पिया जो तास कीअं हले। पोइ अंदरि वियो 20 भरे, घर जोणस भरे त कीअं पिया। हाणे सच जे कमाए ते राम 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 राम। वॾे संतनि जी कमाई रही आहे, वॾे संतनि जी, वॾे संतनि। सचा साईं ठुले मां टांगे ते चढ़ण लाइ 4 पिया थियनि। भाई सामान राम साहिबु चादर विछाई आहे, चढ़णो आहे। 2 ब्राह्मण कंहिं नंगर मां आया, न्याणी जो कारज आहे 500 रुपया ॾियणु। बाबा पोइ असां सां गॾिजी हलो रड़की साहिबु, भॼन कीर्तन कंदासीं, जेकी मिलियो पोइ तव्हांखे ॾींदासीं। दॿा काथो किथे हूंदो। साधन जेके दरबारियूं हुयूं, जमा काथो किथे हो, हलंदो रहंदो श्री राम। बसि पोइ जीअं चयो न बसि असां हितां मोड़ंदासीं, पर 500 को घटि न हुजनि, असां ॿोल थियल आहे हुनखे ॾियणो आहे। बसि सावण साहिबु चयूं चादर जे हेठो 500 रुपया, थेली पई खणी आहे, थेली खणी आहे। हाणे काॾो आई मां ई चादर विछाई, मुंहिंजे ब्राह्मण खे ॾिनो, उहो सां राज़ी थी। अरे धरती ते केरु हुया इहे। कोई अहिड़ो मौक़ो न थियो जॾहिं भाई बाबूराम साहिबु सचे साईं जी ॻाल्हि ॿुधाईंदे ईअं बसि पहिरियों रोई पवंदा, पोइ ॿुधाईंदा। हिकिड़े भेरे भाव में एॾो अची करे मूंखे ईअं अॻे वेठो हूंदो मां, ईअं चयूं भाई ईअं चई वेठा, अकेला वेठा हूंदा मंझंदि जो उथे अशार पूरी थी बसि। भाई तो कंवरराम ॾिठो, सतराम दास चीतो शेर हो। हाणे हुनखे ॼाण आहे मुंहिंजी उमिरि घणी आहे, पर उन भावुकता में अची संत जे चवण में बसि साईं छा चई वेठा। भाई तो कंवरराम ॾिठो न, सतराम दास चीतो शेर हो। अखियूं राति हुया साईं 6 साल। राम नारायण सम्झियो। और नारायण मोही जो नाभि मों फूल निकितो जंहिंमां ब्रह्मा पैदा थियो। हिकिड़ो चए पियो साईं अहंकार थियो आहे, कारो चए थो, मां चयो पुटु इहो सभिनी खे अंदरि में आहे, इहो ब्रह्मा कोठे हलियो आहे, ॿुधो न। हा उते जंहिंमहिल हीअं निहारे त पाणी पाणी हो, ॾिठे त माखो साध ॿियो कोई कोन्हे। बसि इहो अहम आयो, अंदरों साह खे नली खे भॻवानु नारायण छिक ॾिनी, ओ हो अंदरि हलियो वियो। उते हज़ारे वरिया तप कयईं। तंहिंखां पोइ इहा जंहिंमें सुखमनी साहिब ने शायदि ॾिनी आहे, हर सिमरन कर भगत प्रगटाए। जेके भगत प्रगट आहिनि उहो हरि जे सिमरन करे न, नाम जे करे न। हर सिमरन कर भगत प्रगटाए, हर सिमरन लॻ बेदव पाए। हरि सिमरन सां लॻो ब्रह्मा, तॾहिं वेदनि जी वाणी मुख मां निकिती। श्री राम। मुंहिंजो प्रोफेसर साहिबु आहे, ॼाण पइजी वञे तीर छाखे चइबो आहे, धाम छाखे चइबो आहे। चए 4 श्लोक जेके पियल आहिनि ग्रंथ साहिब में, बसि इन विर्ती वारा जेके आहिनि उहे भॻवान जो रूप आहिनि, ॿियो कंहिंखे ॾिसणो आहे। मां हिकिड़े भेरे स्वामी शांति प्रकाश खां पुछूं कुंभ जे मेले ते, बसि 100 वठे लॻायो वेंदो आहे, हिन जी माना छा। त मूंखे चयूं पुटु श्यामा रगह कब झडूला पढ़ियो अथव न गुरमुखी में। अड़े उहो अहिड़ो आहे, अहिड़ी ससो हो, इन खां अॻु में श्यामा रगह सम्झो न। श्री राम। उन ते 35 सखड़ी ठहियलु आहे। त उन आधार सां माना 108 जो भाव त
रामचंद्र खे रामचंद्र श्री कृष्ण चंद्र त उन अखर सां ॻंढे करके उहे 108 थियनि था। शामा रग कब्ज रूला पद रफन खत ॿौठा छठ ॿौठा पद पफ भमा। हा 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 त इन में जंहिं नंबर ते पए थो उहे सभु नंबर ॻंढे करके उहे सभु अखर मिली करके रामचंद्र थियनि था ऐं श्री कृष्ण चंद्र थियनि था। त इन लाइ उन संत खे सदृश्य सदृश्य न सदृश्य उन जो समान माना इहे भॻवान जो समान आहिनि। इहे संत इहा 108 जी छाट में डिग्री आहे। इहो ॿुधायूं भॻवानु राम जे ऐं श्री कृष्ण श्री राम वाह जय सखी शिव राम कृष्ण भगवान हर हर महादेव सनातन धर्म की भारत मंडल की गुरु नानक देव सतगुरु साईं खोताराम सच्चे साईं सतराम दास अमर शहीद साईं को बंदन सखी बाबा मिठड़ी माता सर्व संतन महा सर्व संतन को साईं ते 54 दर्शन अस्थापन ऐं ॻणींदा कुल मिलाए 54 हिते 54 प्रोग्राम थींदा आहिनि साल में। हिते कार्ड वठी वञो तव्हां ख़बर पइजी वञे कार्ड ॾेई छॾियो उन में 12 चोॾसा न विधियूं आहिनि। मां मूं हुनखे चयो पुटु 14 में त अहिड़ो प्रोग्राम थियो त जंहिंमें हज़ारे संगत अचे थी उहो आयोजन न थियो। चए हा बाबा 12 त चोॾसा थी वई न तॾहिं थी करे 54 थिया 42 हुया सम्झियो न ॻाल्हि खोले ॿुधाया। अरे चोॾसा न विझियूं आहिनि भाई मेन हेॾे चोॾस हज़ार संगत कीअं ईंदी आहे हर जाइ ते ॾिसंदा न श्री राम आयोलाल कयो सार संगत की जय सार संगत की बाबा हरदास राम चवंदो आयल संगत की शइ आयल संगत की शइ खणी प्रसाद इहो वेंदा आहिनि ज्ञान जो प्रसाद सार संगत की शइ पहिरीं पए त वैरी वहे इहो वैरी वहे इहो भाई हरदास राम ठबो पहिरीं पए त वैरी वहे त ख़ैर ई ख़ैर इहे लफ़्ज़ लिखियल हूंदा। वाह साईं चङो ॻाल्हि यादि अचे मां वटि फोटो हूंदो मां कढी पोइ खणी मोकिलिया भाई बाबूराम साहिबु ॾिनो चारई मथे कूड़ियल वेठा आहिनि ॾिठो आहे फोटो भाई बाबूराम साहिबु भाई गोविंदराम हा हूंदो फोटो त भाई गोविंदराम साहिबु बाबा हरदास राम ऐं गोविंदराम जो पीउ 4 लोचाराम चयूं हरिद्वार विया आहियूं अलाए भाई बाबूराम साहिबु ॿुधायो कंहिंजे लाइ चयूं आया त वार त लाहियूं उहो चइनि वार कूड़ा उहो फोटो निकितल आहे कढाए रखिजो फोटो आहे हुते ॾिठो आहे हा वाह वाहगुरु वाहगुरु